रे बाप, हमार करम फूट गल कि ये घर में हमार बियाह हो गई। जब से तो आइले तब से तबाह कर देहले। हमरे खानी पतो आइल बिया कि घरवा में रह गल बिया, दोसर आई रही न तो कहिए ना हग मुत के चल गर रही। हमरे ऐसा सास बा कि तोरा के रखले बना तो कहिया बेला देले रही। बोलबो काहे ना, हम ये बानी कि घरवा में रह गल बानी, दोसर आई रही न तो कहिए ना हग मुत के भाग गर रही। हमरे बेटवा के कमाई खा के होगा तारे। ए बतियाई ना ताव में हम अपना भतार के कमी नहीं खानी, तोहर बेटा बाद में हो, हमार भतार पहले हो। तेही बिया के लिए बड़े का हमरा बेटवा बड़ी बोला तारे तो जबान संभाल ले। बाप रे, ते इतना बोलो तारे, जबान लड़ाव तारे। ओए देखा तारे फंसूल यही बड़ा मारे की कोट छु। बुढ़िया के इतना मजाल हमरा के फसूल दिखा देलो। अरे देखो तोर मुसरो एके मुसर में सितरा जेबू, यही बड़ा मारे के चल देबू नहीं है। देखो तनी किन हमरा के घरों में से निकाल देता न बहुत यही से कर बात। जो बोला लियो कोढ़िया के कि कहां गइल बा गार मारो। ई बुढ़िया हमरा के मुआ देलो, तोरे इतना मजाल ते हमरा के हाथ लगा देले। आ जाए दे ओकरा के ना, तोरा के विधा आश्रम भेजवा देनी नु तो हमहू एक बाप के बेटी ना। केकरा के बुलाओ तारे? हमरा बेटवा के जल्दी बोला। तोरा के निकालेला के हमरा के निकालेला? ठीक बा बुलाओ तनी, रुको ना सबर। हां जल्दी बोला। अरे माई हो, आई माई हो, बुढ़िया मार के मुआ देलो। अरे माई हो, अरे माई हो, मुआ देलो। काय करो दोनों जानी अपने में झगड़ा कर वाली हो। कारे कोरिया तेने ओने मेरारू छोड़ के घुमत अरे तोर माई हमरा के मार के मुआ देले बिया। काहे का ओकरे से जाके पूछनी पुतरा काहे मरलसियो। काहे खातिर बिना काम के हाथ उठा देता रही ओकर पर बार-बार? हां ओकरा के रखबे कि हमरा के रखबे? ऊ रही घर में कि हम रहे? दुनिया दी रही। ओकरा के जल्दी बुलाओ, दोसर भतार कर यहां से। तो माने भइल का बा यार, भोरही तनी के डेली के डरामा उठल। नहीं खा जान तार के कितना ऊ बिगड़ा बिया ना को रही, दोसर भतार खोज के जाई। ठीक होई। हां ते तो भोरही मुंह बौले रहत रही लड़े खाती। पता हम कराची में भाग, जल्दी यहां से भाग। भाग। लेके जाओ ओकरा के, जाओ निकल घर से जल्दी को। बाप रे, बोल जल्दी। ऊ रही घर में कि हम रहे? अरे तो दोनों आदमी हमरा खाती तो अच्छे बाटे, तो हम केकरा के छोड़ी? ना ऊ हमरा घर में ना रही, जल्दी ओकरा के ले मेरा रू छोड़ दी। हां छोड़ ओकरा के, दोसर भतार को के जाई। हमार का होई? तोर दोसर बिया होई। बाप रे, बिगड़ा बिया ना रही। आ लइका जोन होई बा तो मोन ऊ लइका हम पर रख लेम। अब ते सोच कि तोर बुढ़िया रही घर में कि हम रहे। उ बुढ़िया हमारा घर में ना रहे, ओकरा के जल्दी भगावे जिसे। सुनले बात कही, हमरा से जवान बिया, कितना बढ़ चढ़ के बोलतिया। एकर जबान बहुत तेज चलता, हम बुझत आज नहीं तो हमरा के कहलस त बिहने त तोरो के कही। एकरा के घर से बाहर निकाल। आ हम बोला तारी हम पर का पड़ चढ़ के अब ते तोर बहन चोद ना रहबे, ते जल्दी निकल घर में से। हमार बेटा तोरा के ना रखी। ई ना रही, ले जो अपन लइका फेंको, ले जो ना रही। हम बढ़ चढ़ के बोला तनी, और बुढ़िया बोलत या ओकर नहीं खेलौ को। तोरा के ना रखे तो ना रखे, जो तारा गार में बास ना करवा देनी तो हमरो नाम ना भग ना तेरो अपना माई के संगे रहते। बाप रे बाप, ई तो लइका का हमरा गोड़ हाथ तोड़ देलो। साढ़े बिया। बाप रे बाप, ई तो गोड़ हाथ तोड़ देलो हमरा लइका के मार के। एकरा के जल्दी बुलाओ, जल्दी कर बेटा। हमर नाती ना जाई देहने दे, हमर ते बियल बारे एकरा के कि हम बियल बनी रे बुढ़िया। रे बियल बारे इसने बनी हम। ए फसला सोच रहा तूने, पता नहीं काहे ना जाती। चल अब छोड़ जल्दी बता दे। देख रख बियल बारे हम बियल बनी रे। ओसले बनी हम। फसला सोच जाई का दे इज्जत पानी का नहीं दे रहा तो एक के चाची में रिमला जबू। हट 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 हट। की हो रे? मार के मुआ दे तार पहुंच चलो। और मैं हाथ उठा। हाथ न देख बेटा।
अभी 10 मिनट के अंदर में तोर व्यवस्था करवा देता नहीं। 10 मिनट गिन के टाइम दे, ना तो हमरो बाप के नाम पे बदल दिए।